भतीजवा लइके चुम्मई लागी हो। बहिनी झारई लागी तरवा कधूर, भतीजवा लइके चुम्मई लागी हो। दूर हट जाहे ननदी घरे चली जाहे ननदी हो। ननदी तना करई के तुहई परी है हमारे घरे कसे आयु हो। चूल्हा बर्तन की है हो ये खाना पानी बनाए हो ये सब के परोसे हुए हो। ननदी तना करई के तुहई परी है हमारे घरे कसे आयु हो। चूल्हा बर्तन कई दे भई खाना भौजी बनाई दे भई सब के खियाई दे भई हो। भौजी जावन मांगना हम मांगबई हई तुहई दे के परे। अरे टाट बोड़ा बिछाए हो ये गोतीन के बैठाए हो ये बीरा पांथी माए हो ये आगी सुल गाए हो ये हो। ननदी तना करई के तुहई परी है हमारे घरे कसे आयु हो। टाट बोड़ा बिछाई दे भई गोतीन के बैठाई दे भई बीरा पानथी माई दे भई बोरसी आगी सुलगाई दे भई हो। भौजी उहैले भई हाथे कंगनवा तुहई दे के परे। भौजी हमले भई हाथे कंगनवा तुहई दे के परे। भौजी मोर रिसियाई गईली हाथ कंगना अंगना फेंकियो। सब दिन ले हाथे कंगनवा अंगनवा फेरी जीन आयु हो। दुअरे उठी भैया आए भौजी के समझावन लागे हो। धन बहिनी मोरी हाई ससुरई तिन